We have signed MOUs of worth billions of dollars, starting from Shenzhen and here today in Hangzhou. And I think these MOUs now need to be converted into agreements. 30% of these MOUs have been converted into agreements which most definitely run into a few $billion. پاکستان جلد خطے کی ترقی کے سفر میں چین کا ہم قدم ہوگا. صدر شی جن پنگ نے چین کو عالمی معاشی اور عسکری طاقت بنایا. وزیر اعظم شہباز شریف کا پاکستان چائنا بزنس ٹو بزنس انویسٹمنٹ کانفرنس سے خطاب. کہا 30% MOUs اربوں ڈالرز کے معاہدوں میں بدل چکے ہیں. پاکستان کو قرض نہیں، مہارت اور سرمایہ کاری چاہیے. پاکستان میں معدنیات کے بڑے ذخائر موجود ہیں. پاکستانی اور چینی کمپنیوں میں تعاون اور سرمایہ کاری کے معاہدوں، مفاہمتی یادداشتوں پر دستخط بھی کیے گئے. وزیر اعظم شہباز شریف کی علی بابا ہیڈ کوارٹرز میں گروپ کے ایگزیکٹو چیئرمین جوزف سائز سے ملاقات. بندوق علاقے میں ایران نے پاک فوج، CTD اور پولیس کا مشترکہ آپریشن. 16 خارجی جہنم واصل، 2 پولیس اہلکار شہید. ہلاک خارجیوں میں 2 اہم ترین سرغنہ بھی شامل ہیں. سیکیورٹی ذرائع کے مطابق افغان خارجی سرغنہ عبداللہ سعید کو بھی جہنم واصل کیا گیا. فتنہ الخوارج کے دہشت گردوں کے خلاف آپریشنز پوری شدت کے ساتھ جاری ہیں. کوئٹہ میں چمن پھاٹک کے قریب دھماکہ. FC کے 3 جوانوں سمیت 14 افراد شہید. زخمیوں میں خواتین اور بچے شامل ہیں. صدر آصف علی زرداری، وزیر اعظم شہباز شریف، وزیر اعلیٰ بلوچستان سرفراز بگٹی اور ایرانی سفیر کی دہشت گردی کی مذمت. صدر آصف زرداری نے کہا دہشت گردوں اور ان کے سرپرستوں کو معاف نہیں کریں گے. شہداء کے خون کے ہر قطرے کا حساب لیا جائے گا. وزیر اعظم نے کہا ایسی بزدلانہ کارروائیاں ہمارا عزم کمزور نہیں کر سکتی. دہشت گردی کو جڑ سے اکھاڑ پھینکیں گے. وزیر اعلیٰ سرفراز بگٹی نے کہا دہشت گرد کسی رعایت کے مستحق نہیں. دشمن سن لے، بلوچستان میں دہشت گردوں کے لیے کوئی محفوظ پناہ گاہ باقی نہیں رہے گی. ایرانی سفیر رضا میری مقدم نے کہا ہر قسم کی دہشت گردی کے واقعات قابل مذمت ہیں. ایران نے جوہری ہتھیار حاصل نہ کرنے کی یقین دہانی کرا دی. آبنائے ہرمز بغیر کسی ٹول کے مکمل کھول دیا جائے گا. امریکہ اور ایران میں معاہدے کی ممکنہ تفصیلات سامنے آ گئی. ایکزیوس کے مطابق معاہدے کے تحت جنگ بندی میں 60 دن کی توسیع کی جائے گی. اس دوران امریکی افواج خطے میں موجود رہیں گی. ایرانی بندرگاہوں کی ناکہ بندی ختم کر دی جائے گی. پابندیوں میں نرمی بھی متوقع. لبنان میں اسرائیل اور حزب اللہ کے درمیان جنگ کے خاتمے کا ذکر بھی مسودے میں شامل. پاکستان نے بطور ثالث بنیادی کردار ادا کیا. پاکستان کی ثالثی کی کوششوں کی قیادت فیلڈ مارشل سید عاصم منیر کر رہے ہیں. ایران سے مذاکرات مکمل ہونے کے قریب ہیں. معاہدے کے لیے زیادہ تر معاملات طے پا گئے. حتمی تفصیلات اور آخری نکات پر بات چیت جاری ہے. معاہدے کا باضابطہ اعلان جلد متوقع ہے. صدر ٹرمپ نے ٹروتھ سوشل پر لکھا معاہدے کے بعد آبنائے ہرمز کھول دی جائے گی. ایران سے معاہدے کے حوالے سے فیلڈ مارشل سید عاصم منیر سے بات ہوئی ہے. سعودی ولی عہد، صدر UAE، امیر قطر اور وزیر اعظم سے بھی بات ہوئی. ترکی، مصری صدور اور شاہ اردن اور بحرین سے بھی بات کی. مسلمان ملکوں کے ساتھ ایران سے متعلق مفاہمتی یادداشت پر اچھی گفتگو ہوئی. معاہدہ امریکہ، ایران اور مذکورہ دیگر ملکوں کے درمیان حتمی منظوری سے مشروط ہے. ٹرمپ نے مزید لکھا اسرائیل کے وزیر اعظم نیتن یاہو سے بھی بات ہوئی جو بہت مثبت رہی. پاکستان بہت جلد مذاکرات کے اگلے دور کی میزبانی کرے گا. وزیر اعظم شہباز شریف نے ایکس پر لکھا پاکستانی قیادت کے ساتھ صدر ٹرمپ کی مفید اور تعمیری ٹیلی فونک گفتگو ہوئی. امن عمل میں پاکستان کی نمائندگی فیلڈ مارشل سید عاصم منیر نے کی. امن عمل میں فیلڈ مارشل سید عاصم منیر کی انتھک کاوشیں لائق تحسین ہیں. امن کوششوں کو آگے بڑھانے میں مذاکرات کو ایک اور موقع فراہم کیا. صدر ٹرمپ کی سعودی عرب، قطر، ترکی، مصر، UAE، اردن کی قیادت سے بھی مفید گفتگو ہوئی. وزیر اعظم نے صدر ٹرمپ کو قیام امن کے لیے غیر معمولی کوششوں پر مبارکباد دی.
Iran situation. There'll be, I believe, maybe more news coming out a little bit later today on this topic, and I'll leave it to the President to make further announcements on it. Suffice it to say that some progress has been made, significant progress, although not final progress has been made. But I do think perhaps there is the possibility that over the next few hours, the world will get some good news, at least with regards to the Straits and with regards to a process. ईरान से मामलात में गुज़श्ता 48 घंटे में अहम पेशरफ्त हुई है। मजीद अहम खबरें मुतवक्के हैं आज ही जारी कर दी जाएंगी। नई दिल्ली में न्यूज कॉन्फ्रेंस में अमरीकी वजीर खारजा मार्को रूबियो का कहना था, ईरान से डील के मामले में एहतियात बरतूंगा। आज मुमकिन है दुनिया को इस बारे में अच्छी खबर मिले। सदर ट्रंप मजीद अहम तफसीलात का ऐलान करेंगे, लेकिन ये वाज़ेह है ईरान किसी सूरत जौहरी हथियार हासिल नहीं कर सकता। अमरीका से कोई भी मुआहदा रहबर मौज़्ज़म मुश्तबा खामनई की इजाजत के बगैर नहीं किया जाएगा। तस्नीम न्यूज के मुताबिक ईरानी सदर मसूद पेज़ेश्कियान ने कहा, कोई भी ऐसा बयान या तज्जिया जो मुआशरे में तफरका पैदा करे वो दुश्मन को फायदा पहुंचाएगा। मुल्क के लिए कोई भी फैसला सुप्रीम नेशनल सिक्योरिटी काउंसिल के दायरा कार से बाहर और रहबर मौज़्ज़म की इजाजत के बगैर नहीं होगा। फील्ड मार्शल के मुख्तसर दौरा ईरान ने काम कर दिखाया। अमरीका और ईरान के दरमियान नई तजावीज पर इत्तफाक हो गया। वॉशिंगटन टाइम्स ने दावा किया, अमरीका और ईरान 24 घंटे के अंदर आम डील का ऐलान करेंगे। फील्ड मार्शल आसिम मुनीर ने अमरीका ईरान इख्तलाफात दूर करने में अहम किरदार अदा किया। नायब अमरीकी सदर जेडी वेंस और ईरान के चीफ मुज़ाकरातकार बाकर कालिबाफ समेत दीगर ने मुसव्वदे की मंजूरी दे दी। मुसव्वदा मंजूरी के बाद अमरीका ईरान की आला क़यादत को भेज दिया गया है। डील के ऐलान के बाद तमाम महाजों पर जंग का खात्मा हो जाएगा। फाइनेंशियल टाइम्स ने बताया, सालिसों को यकीन है डील होने के करीब है। पाकिस्तानी और कतरी सालिसों के फैसलाकुन मुज़ाकरात के बाद ब्रेक थ्रू हुआ। अमरीका ईरान जंगबंदी में 60 रोज की तौसी की जाएगी। मुआहदे में जौहरी मसाइल पर मुज़ाकरात का फ्रेमवर्क तय किया जाएगा। ईरान जौहरी मामलात पर रियायत देने के लिए तैयार है। ईरान और अमरीका की तवज्जो मुफाहमती याददाश्त को हतमी शक्ल देने पर है। एक हफ्ते में दोनों के ख्यालात काफी हद तक करीब आए हैं। ईरानी वजारत खारजा के तर्जुमान इस्माइल बकाई का कहना है, जंग के खात्मे के लिए मुफाहमती याददाश्त में 14 निकात शामिल हैं। तफसीली उमूर पर बातचीत अगले 30 से 60 दिन के अंदर की जाएगी। पाकिस्तान की सालिसी की कोशिशों को सराहते हैं। ईरानी फौज के खातिमुल अंबिया मरकजी हेडक्वार्टर के तर्जुमान ब्रिगेडियर जनरल इब्राहिम जुल्फ़िकारी कहते हैं, मुस्तकबिल में मुआहदा होने की सूरत में भी आबना हुर्मुज़ मुकम्मल तौर पर ईरानी इंतजामिया के कंट्रोल में रहेगी। आबना हुर्मुज़ से ट्रांजिट के रास्ते, औकात और मैरीटाइम लाइसेंस का इजरा ईरानी हुक्काम ही करेंगे। बरतानवी वजीर आजम का अमरीका ईरान मुमकिना मुआहदे के लिए पेशरफ्त का खैर मकदम। केयर स्टारमर ने एक्स पर लिखा, ऐसे मुआहदे की जरूरत है जो तनाज़ो खत्म करे और आबना हुर्मुज़ में आजाद जहाजरानी को यकीनी बनाए। ईरान को जौहरी हथियार बनाने की इजाजत नहीं देनी चाहिए। तुर्क सदर ने अमरीकी हम मनसब के साथ टेलीकॉन्फ्रेंस में शिरकत की। एक्स पर बयान में कहा, ईरान के साथ मुमकिना मुआहदे के नफाज में मदद के लिए तैयार हैं। आबना हुर्मुज़ से आजादाना आमदोरफ्त से मुतालिक मुआहदे से खित्ते में इस्तेहकाम को फरोग मिलेगा। मलेशियन वजीर आजम अनवर इब्राहिम की एक्स पर पोस्ट में लिखा, सालिसी की कोशिशों पर पाकिस्तान, तुर्की, सऊदी अरब और मिस्र समेत दीगर ममालिक के किरदार को सराहते हैं। आबना हुर्मुज़ की दोबारा बहाली भी मुमकिना मुआहदे का हिस्सा है। इसराइली वजीर आजम ने आज सिक्योरिटी काबीना का इजलास बुला लिया। हांगझू में पाकिस्तान चाइना बिजनेस टू बिजनेस इन्वेस्टमेंट कॉन्फ्रेंस, नायब वजीर आजम इसहाक डार ने खिताब में कहा, पाकिस्तान कारोबार के लिए खुला और इस्लाहात और तरक्की की राह पर गामजन है। बैरूनी चैलेंजेस के बावजूद मुआशी अशारिये मुस्बत रुझान जाहिर कर रहे हैं। 300 से ज्यादा एमओयूज, दर्जनों ज्वाइंट वेंचर्स तय पा चुके। वजीर आईटी शजा फातिमा ने कहा, सीपैक 2.0 डिजिटल शाहराह रेशम बनेगा। पाक चीन ऑप्टिक फाइबर और एआई से तरक्की होगी। डीआई खान की तहसील कोलाची के गांव अटल शरीफ में दहशतगर्दों का हमला। अमन कमेटी की 3 अरकान समेत 4 अफराद जाँ बहक। दहशतगर्दों ने घात लगाकर हमला किया। जाँ बहक अफराद में शाहजेब, दानिश और एक नामालूम शख्स शामिल है।
पुलिस के मुताबिक हमलावर एक रुकन और मंडे वालों का असलहा साथ ले गए। पुलिस ने नाकाबंदी करके सर्च ऑपरेशन शुरू कर दिया। इस्लामाबाद में डकैती के दौरान मज़ाहमत पर डाकुओं का गैर मुल्की शहरियों पर तशद्दुद। गैर मुल्की शहरियों को गेस्ट हाउस में घुसकर बांध कर तशद्दुद का निशाना बनाया। डाकू मोबाइल फोन, नकदी और लैपटॉप लूट कर स्याह रंग की गाड़ी में फरार। थाना कोसार पुलिस ने डकैती और तशद्दुद का मुकदमा दर्ज कर लिया। वज़ीर आला सिंध मुराद अली शाह का BRT रेड लाइन लॉट 1 का दौरा। एयरपोर्ट सिग्नल मलीर हॉल्ट से मौसमियात सपूरा तक काम का जायजा लिया। काम की रफ्तार मजीद तेज करने की हिदायत। कहा मंसूबे की तकमील से शहरियों को जदीद, तेज और महफूज सफरी सहूलत मैसर आएगी। वजीर ट्रांसपोर्ट शर्जील मेमन ने वजीर आला सिंध को लॉट 2 की पेशरफ्त से आगाह किया। वजीर आला सिंध का शाहराह भुट्टो का दौरा। शाह फैसल टोल प्लाजा पर इजलास। शाहराह भुट्टो पर राउंड दी क्लॉक पुलिस पेट्रोलिंग यकीनी बनाने और हर इंटरचेंज पर पुलिस चेक पोस्ट कायम करने की हिदायत। मोटरसाइकिलों के शाहराह भुट्टो पर दाखिले पर सख्त पाबंदी यकीनी बनाने का हुक्म। ट्रैफिक पुलिस को शाहराह भुट्टो पर ई चालान सिस्टम फौरी फाल करने की हिदायत। हुकूमत नौजवानों से टैक्स लेती है लेकिन तालीम नहीं देती। अवाम की जिम्मेदारी है कि वो दुरुस्त क़यादत का इंतखाब करें। अमीर जमात इस्लामी हाफिज नईम का जोब में बदल दो निज़ाम जलसायाम से खिताब। कहा पूरा निज़ाम गल चुका है, इसको बदलने की जरूरत है, अब ताखीर का वक्त नहीं, कल का फैसला आज करें। जमात इस्लामी अवाम को बुनियादी हुकूक जरूर फराहम करेगी। हुकूमत ने जुलाई ta अप्रैल 11 अरब डॉलर बैरूनी कर्जा लिया। रवा माली साल के दौरान लिया गया कर्ज गुज़श्ता साल की निस्बत 83% ज्यादा है। गुज़श्ता माली साल के इस अरसे के दौरान 6 अरब डॉलर बैरूनी कर्जा लिया गया था। वजारत इख्तिसादी उमूर ने जुलाई ta अप्रैल गैर मुल्की फंडिंग और कर्जों की रिपोर्ट जारी कर दी। नॉन प्रोजेक्ट फंडिंग 8 अरब 31 करोड़ डॉलर, प्रोजेक्ट फंडिंग 2 अरब 75 करोड़ 66 लाख डॉलर रही। बीवी की गैर मुबहम रजामंदी के बगैर खुला देना कानूनी तौर पर दुरुस्त नहीं। बीवी ने जुल्म की बुनियाद पर केस दायर किया हो तो उसे खुला में तब्दील करना माली हुकूक मुतासिर कर सकता है। सुप्रीम कोर्ट ने खुला और घरेलू तनाज़ात से मुतालिक तफसीली फैसला जारी कर दिया। लिखा अदालत जबरदस्ती मुर्दा रिश्ता बहाल नहीं करा सकती। जहनी जुल्म में जज्बाती अजियत, नजरअंदाज करना और शदीद जहनी तकलीफ देना भी शामिल हैं। घरेलू झगड़ों में हकायक, रवैया और हालात को मद्देनजर रखकर फैसला किया जाए। फैमिली कोर्ट्स को फौजदारी मयार सबूत सिविल मुकदमात में लागू करने से गुरेज की हिदायत। ईद कुर्बां की आमद मवेशी मंडियों में कुर्बानी के जानवरों की खरीदारी। फैसलाबाद की नया मवाना मवेशी मंडी में भारी भरकम बैलों की जोड़ी कालू और राजू के चर्चे। औकाड़ा की मवेशी मंडी में जानवर ज्यादा, खरीदार कम। शहरी आसमान से बातें करती कीमतों से परेशान। व्यापारियों को सौदा बनने का इंतजार। कराची की मवेशी मंडी में खूबसूरत टेडी बकरे तवज्जो का मरकज बन गए। कुर्बानी के जानवरों को सजाने के सामान के स्टॉल्स लग गए। मनासिक हज का आगाज कल से होगा। आज़मीन हज की मिना रवानगी आज बाद नमाज मगरिब शुरू होगी, जहां दुनिया की सबसे बड़ी खेमा बस्ती आबाद होगी। आज़मीन हज 8 जुल्हज मिना में गुजारेंगे और 9 जुल्हज को मैदान अरफात पहुंचेंगे और खुतबा हज सुनेंगे। गुरूब आफ्ताब के बाद आज़मीन अरफात से मुज़दलिफा के लिए रवाना होंगे। वज़ीर मज़हबी उमूर सरदार मोहम्मद यूसुफ ने पैगाम में कहा, आज़मीन हज क़वानीन और ज़ाबितों की मुकम्मल पाबंदी करें। आपका बेहतरीन इखलाक ही पाकिस्तान का असल चेहरा है। मुल्क के वस्ती और जुनूबी इलाकों में मौसम शदीद गर्म। महकमा मौसमात के मुताबिक कल हाई प्रेशर सिस्टम बनने के बायस सूबे के बेशतर अजला हीट वेव की लपेट में आ सकते हैं। दर्जा हरारत मामूल से 6 डिग्री जायद रहने की पेशगोई। अंदरूनी सिंध के कई अजला में पारा 50 डिग्री सेंटीग्रेड तक पहुंचने का इम्कान।
پاکستان کے خلاف ون ڈے سیریز کی تیاریاں، آسٹریلوی ٹیم آج شام راولپنڈی میں پریکٹس کرے گی۔ پاکستانی ون ڈے اسکواڈ آج آرام کرے گا۔ پاکستان اور آسٹریلیا کے درمیان 3 ون ڈے میچز کی سیریز کا پہلا میچ 30 مئی کو راولپنڈی میں کھیلا جائے گا۔ جنگی صورتحال میں ایران نے ویزا اور سفری مسائل سے بچنے کے لیے فیفا ورلڈ کپ کا بیس کیمپ امریکی شہر ایریزونا سے میکسیکو منتقل کر دیا۔ فیفا نے ایران کو کیمپ منتقل کرنے کی اجازت دے دی۔ ایرانی ٹیم کا کیمپ میکسیکو کے شہر تیجوانا میں لگے گا۔ ایرانی فٹ بال فیڈریشن کے صدر مہدی تاج کہتے ہیں کیمپ منتقل کرنے سے ایرانی ٹیم براہ راست فلائٹ سے میکسیکو پہنچے گی۔ ایران اپنے گروپ میچز لاس اینجلس اور سیاٹل میں کھیلے گا۔ فیفا ورلڈ کپ 2026 کے آفیشیل گانے دائے دائے کی ویڈیو ریلیز کر دی گئی۔ ورلڈ کپ کے گانے میں معروف گلوکارہ شکیرا اور برنا بوائے نے آواز کا جادو جگایا۔ میسی، ایمباپے سمیت نامور فٹ بالرز بھی جلوہ گر۔ اور سلمان اقبال فلمز، ARY فلمز اور پرویز ملک فلمز کی پیشکش۔ فلم لو دی سو کی لاہور میں پریس میٹ۔ پروڈیوسر اور فلم کی کاسٹ عید الاضحیٰ پر ریلیز ہونے والی فلم کی کامیابی کے لیے پرامید۔ فلم کے ہیرو فرحان سعید نے کہا ایکشن، رومانس اور کامیڈی سے بھرپور فلم شائقین کے معیار پر پورا اترے گی۔ اداکارہ مامیہ شاہ نے کہا اپنا کردار بخوبی نبھایا ہے، امید ہے لوگوں کو ضرور پسند آئے گا۔ فلم پروڈیوسر کا کہنا تھا فلم عید کی مناسبت سے بنائی گئی ہے۔